नमस्ते। मैं निर्मला हेगड़े कर्नाटक से बोल रही हूँ। मेरी हिंदी बहुत वीक है, इसीलिए मैं कन्नड़ में बोलती हूँ। मेरा हस्बैंड ट्रांसलेट करते हैं। ನಾವು ಕರ್ನಾಟಕದ ಒಂದು ಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ವಾಸ ಮಾಡುತ್ತಿದ್ದು, ಒಂದು ಚಿಕ್ಕ ಶಹರವಾದ ಶಿರಸಿಯಲ್ಲಿ ಯಕ್ಷಗಾನ ತರಬೇತಿ ಕೇಂದ್ರವನ್ನು ನಡೆಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಅದರ ಹೆಸರು ಯಕ್ಷಗೆಜ್ಜೆ ಎನ್ನುವುದಾಗಿ. ಇಂತಹ ಒಂದು ಯಕ್ಷಗೆಜ್ಜೆ ಕೇಂದ್ರವನ್ನು ಗುರುತಿಸಿ ನಮಗೆ ಒಂದು ಛತ್ತೀಸ್ಗಢದ ಚಿತ್ರಕೋಟೆ ಕನ್ನಡ ಸಂಗಮದಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಲು ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಂತಹ ಆಕಾಶ್ ವರ್ಮಾ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಗೌರವಾನ್ವಿತ ಸದಸ್ಯರಿಗೆ ನಾವು ನಮನಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೇವೆ. ಇಂತಹ ಒಂದು ಅವಕಾಶ ನಮಗೆ ಪ್ರಪ್ರಥಮ ಬಾರಿಗೆ ಸಿಕ್ಕಿರುವಂಥದ್ದು. ಇಂತಹ ಒಂದು ಭಾರತದ ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನು ಮೆರೆಸುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಲು ನಮಗೆ ಹೆಮ್ಮೆ ಎನಿಸುತ್ತದೆ. हम सिरसी में एक यक्षगज्जे बोल के एक संस्था बनाया है, यक्षगान का है, और उसमें बहुत लोग सीख रहे हैं, बच्चे भी सीख रहे हैं। सबको हम मेरा बीवी ने उसको सिखाता है। हमारा एक ट्रस्ट है यक्षगज्जे। ये संस्था को देखकर हमारा आदरणीय आकाश वर्मा जी हमको छत्तीसगढ़ तक, चित्रकूट तक हमको ले जाने के लिए कोशिश किया है। हमको उधर एक प्रोग्राम दिया है चित्रकूट कला संगम में। उसको हम दोनों आभारी हैं। हमारा संस्था के नाम पे एक कार्यक्रम उधर हो रहा है, हमको बहुत खुशी है। मैं उसको सभी लोगों को, आदरणीय सभी लोगों को हम आभारी हैं। हम ज़रूर आएंगे, उधर कार्यक्रम करेंगे। आप सबको धन्यवाद, और एक बार सबको धन्यवाद देता हूँ। नमस्कार।